यूपी बिहार में लगन के का मजा होला ए पर एगो कविता सुनी। यूपी बिहार में लगन के मजा अरे बहुते अपरंपार बा, देखले ना होखब त आजा स्वागत तोहर यार बा। बाराती में जब दुल्हा दुल्हन के जयमाल होला तो का होला, वो जाके एगो चित्र देखी कि दुल्हा के फ्रेंड बाड़े पियक्कड़, दुल्हन के सगरो सहेली हो, एगो पिंपल लौके ना मुँह पर, खूब फेसियल करेली हो। कि दुल्हा के पापा दुल्हन के मम्मी, सबसे केहू अगर चिंता में रहेला तो इहे दू प्राणी कि का होई का ना होई। कि दुल्हा के पापा दुल्हन के मम्मी, चिरकी टंगल कपार बा, देखले ना होखब त आजा स्वागत तोहर यार बा। और बरतियन के एगो चित्र देखी कि जो बराते चाहे तिलक में दूध पलट मिठाई हो, मुर्गा बकरा चाहे मछरी होला खूब खिंचाई हो। बाज डीजे बाजे बंड बाजा, पड़ाका के खूबे लहार बा, देखले ना होखब त आजा स्वागत तोहर यार बा। अंतिम बंद बा कि गाँवे गाँवे आवे बरतिया, बाजे खेसरिया के गाना हो, फ्रिज कूलर एसी दियाई, खेतवा करी बनामा हो। सोचे वाला बात बा, ई दहेज कैसन कुरीति आ गल हमनी के समाज में कि फ्रिज कूलर एसी दियाई, खेतवा करी बनामा हो। झूठे शान में सब बाजियत, मानत न कोई हार बा, बेटी चली जाई रोवत घर से, कि पापा के छूटल दुआर बा, देखले ना होखब त आजा स्वागत भैया तोहार बा। गीत अच्छा लगा तो के तो लाइक करी और शेयर करी और कमेंट भी करी। जय राम जी की जय भोजपुरी।